राहे के बाटे सबके, राहे के बाटे सबके, घर के भितरिया लक्ष्मण रेखा कुछ दिन लंघिहा न भैया। अपन घरवा में हो जा तू बंद हो, कब न होई करोना। नमस्कार दोस्तों, हम बानी संगीता तिवारी, हम बानी विनय आनंद, हम है देवी, हम संजीव मिश्रा, हम है डॉल्फिन, हम है अरविंद केला कल्लू, हम बानी स्मृति सिन्हा, मैं हूँ केके गोस्वामी, हम राजेश पांडे। रुआ सबसे निहोरा करतन की रुआ लोग घर के अंदर रहीं, सुरक्षित रहीं, सरकार द्वारा दिए गए निर्देश के पालन करी। अब भोजपुरी में आ गइल बा एक नया चैनल जेकर नाम है सूर्या भोजपुरी। भरपूर मनोरंजन खातिर देखत रही सूर्या भोजपुरी, सूर्या भोजपुरी चैनल, सूर्या भोजपुरी चैनल, सूर्या भोजपुरी, सूर्या भोजपुरी, सूर्या भोजपुरी टीवी। धन्यवाद।